न्यंक बाखंया नां दु, मसानया यमदूततय्त नापलाःगु बाखं। बाखं मुंम्ह मदनसेन बज्राचार्य। बाखं थुकथं दु। छगू देशय् छम्ह साप चीमिम्ह ज्यापु छम्ह दु। वइ कलाः व छम्ह काय् छम्ह म्ह्याय् दुगु जुयाच्वन। व ज्यापुया न्हिं न्हिं तःसिं तयेगु बुँइ ज्या याः वनीगु, बुँ तसकं तापाः, गबलें गबलें बुँ छेँय् लिहां वइबलय् बाचा ई दइ थें जुइगु। ज्यापु बुँ लिहां वइबलय् छथाय् लँय् मसान जुयाः वने वयेमाः। थ्व मसान खुसिया च्वसं ला मसानय् अप्वः थें सी उयाच्वंगु दयाच्वनी। सी उयातंगु खनीबलय् व ज्यापुं बहनी कम जक जा नइगु जुयाच्वन। थज्याःगु खनके वइत नये नीगुलिइ लुइ मखइगु जुयाच्वन। गबलें ला सीम्ह ह्वाना ह्वाना छ्वय्का तइ। मि नयाः सां ह्वयाः ल्हाः तुति कुतुं वयाच्वनी। गबलें ला म्ह ग्वारा छग्वानाः हाकुसे च्वनाः मि सिनाच्वनीगु। गबलें ग्वँत प्यम्ह न्याम्ह दइसा गबलें छम्ह हे दइ मखु। क्वता, पुलु, स्वांम्ह सीम्ह उखें थुखें वांछ्वया तइसा भाजनं ह्वालालां सपुया कुं वयाच्वनी। न्ह्यागुसां जीवन म्वाका तयेत नयेमाः, नयेत ज्या यायेमाः। ग्याःसां मग्याःसां व हे लं बुँ वने हे माः व ज्यापुया। छु याये, गरिब जुल धायेवं अथे बाध्य जुइका मस्त। छन्ह्या दिनय् ज्यापुया बुँइ ज्या संसं द्यः खिउँ खिउँ धाःगु वं पटक हे वाः मचाल। झसंक वंबलय् द्यः खिउँसे च्वने धुंकल। ज्यापु ला काचाकाचां लंलिं फिनाः हताहतासं भाताभातां बुँया द्यामं द्यामं वल। व वं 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 न्ह्याक्व हे वंसां मसान तक थ्यंकेत हे साप थाकुल। लँय् बांलाक खने दुगु मखु। लँया जःखः झ्याङ्गय् कीत किलिलिलि हाला हयाच्वन। म्हय् चिक्क चिक्क वंक सुनानं लिकतं ज्वं थें च्वंक हे हे कयाच्वन। सारक्क सुरुक्क सः नं वया हे च्वन। जीवजन्तुत वःगु खः ला वा खुँत वःगु खः ला, ग्याःगुलिं ज्यापुं लिफः स्वये फुगु मखु। मसान थिनिथि थिनिथि च्वंकाः सुं खासखुस खासखुस खँ ल्हाना वयाच्वंगु तायाः हंसं थाय् त्वःतल। आः छु यायेगु? गथे यायेगु धकाः बिचाः यायां हे सः ला धमाधम सतिना वल। ज्यापु ला काचाकिचिं मसानया च्वसं च्वंगु तःमागु सिमाय् स्वारमिरिं गल। सिमाय् छगू झ्वाम्म च्वंगु कचाय् सुलाच्वन। मनूत थें न्यासि वयाच्वंसां ख्वाः धाःसा मनूतय् स्वयां पाः। इमिसं ल्वहंम्ह मनू छम्ह ल्वहंल्वहं यायां मसानपाखे हयाच्वन। न्ह्यःने वःलिसे ला इमिगु ख्वाः प्रष्ट जुयावल। अहो, इपिं ला मसानया यमदूत धकाः जुयाच्वन। व यमदूततय्गु ख्वाः ला ग्यानापुसे च्वनाः धंवाना ततःहाकः जुयाच्वन। ख्वाःया रंग नं सकसियां पाः। गुम्हं ह्याउँ ख्वाः, गुम्हं वँचु ख्वाःसा, गुम्हस्या म्हासु आदि आदि ऊनया ख्वाः जुयाच्वन। इमिगु मिखा नं ततःग्वः जुयाः ह्याउँसे च्वनाः ग्यानापुसे च्वं। यमदूतत वयाः सीम्ह मसानय् दिके सातं सी उइथाय् मि ह्वानक्क च्यानावल। च्यानाच्वंगु मि व सीम्हय्त दथुइ लाकाः सकलें चाःलिं च्वन। छम्हय्सिनं त्वाकः कयाहलसा मेम्हय्सिनं ख्वनाचुपि कयाहल। ह्याउँ ख्वाः यमदूतं त्वाकलय् म्ह दिकाः भ्वाप भ्वाप पालाः सीम्ह कुचाकुचा यात। ल्हाः, तुति, खम्पा, छ्यं आदि न्हापां टुक्रा टुक्रा यानाः म्ह व आन्द्रापुरी नं त्वाःचा त्वाःचा यात। वाउँ ख्वाःम्ह यमदूतं भाग तयेगु ज्या यात। छद्वचा छद्वचा भाग सकसितं न्ह्यःने तल। दक्वसिनं थःथःगु भाग काये धुंकाः ठ्याक्क स्वतं छगू भाग अप्वः जुयाच्वन। व नं भागं थछि इनाकाल। अय्नं हाकनं छगू भाग अप्वः जुयाच्वंगुलिं ह्याउँ ख्वाःम्ह यमदूतं धाल, "ए पासापिं, गय् जुयाः छगू भाग ल्यन हँ? छु जूगु थ्व? थन मेपिं सुं जकं दु ला?" धकाः ठ्याक्क छचाःखेलं स्वल। उबलय् लाक सिमाचय् सुलाः खँ न्यनाच्वंम्ह ज्यापुया मिखा नाप यमदूतया मिखा चूलात। मिखा जक ल्वायेवं ग्यानागिनाः ज्यापु ला सिमां भ्वाक्क मिंक वया ला भाग तयातःथाय् कुतुं वल। आः धाःसा झीगु काल वनीगु जुल धकाः ज्यापु ग्यानाः थरथर खानाच्वन। यमदूततय्सं व ज्यापुयात धाल, "ए मनुष्य, छ छाय् ग्याना? ग्याये म्वाः। जिमिसं छन्त छुं हे याये मखु। जिमिसं म्वाःपिन्त मस्याना, इमिगु ला नं मनया। आयुधयात फुनाः हंस जक यमराजं यंकी, म्ह जक जिमिसं थथे भागं थछि नयेगु का। छ थन दुगुलिं छब्व अप्वः जुयाच्वन। व छं मनसे मज्यू, मखुसा छंगु प्राण अथें वनी। नल धाःसा जीवन काःछि छ बः नं लाइ, नयेगु नं आपाः नये माली मखु। छं सीम्हय्सिगु ला नइगु खँ सुयातं कन धाःसा हि ल्ह्वयाः सी खं ला बरु।" ज्यापुया ला थ्व दक्व जुयाच्वंगु म्हगसय् म्हंगु खः ला छु खः धइथें जुल। हाकनं जि थौं गथे जुयाः लिबाक वये लात धकाः थःगु कर्मयात धिक्कार यानाच्वन। न्ह्यागुसां थ्व नयाः जि मसीगु जूसा, प्राण ल्यनीगु जूसा नये माली का धकाः मतिइ तयाः मयः मयः घचाक घचाक मिखा तिसिनाः छकू छकू यायां नल। ननं लिपा छुं मचाः थें जुल। लिपा म्हासु ख्वाःम्ह यमदूतं "ए मनुष्य, ल्हाः म्हुतु सिलाः वा हुँ" धासेंलि झसंक वन। उबलय् लाक हे तापाकं तुम छ्याँय्, छ्याँय् तुम छ्याँय्, तुम छ्याँय्, छ्याँय् तुम छ्याँय् नाय्‌खिं बाजं थानाः काः पुइकाः पुल च्याकाः सिथं हःगु खनेदत। यमदूत नाप खुसिइ वनाः ल्हाः म्हुतु सिल, थःगु जनिकं हुइहाय् यात। वयात ग्यानापुपिं यमदूततय्सं धाल, "खं ला मनुष्य, थ्व खँ सुयातं कने मते। सरासर छेँय् हुँ, हुंकन मेम्ह सिथं हल। थन आः जिपिं ढिला यानाच्वने मजिल, ग्वंगः नं तापाकं हाला हये धुंकल" धयाः अनं तुं अन्तर्ध्यान जुयावन। ज्यापु मसानं सरासर थःगु छेँपाखे स्वयावन। सुथया पहरा जूगुलिं बुँइ वःपिं ज्यापुत फातफुत नापलात। आः ला त्रास धइगु नं मदयावं थें जुल। ज्यापु छेँय् थ्यन, खापा घारघार यात। कलाःम्हं खँग्वः चाय्‌काबिल, छेँय् दुहां वन। मातनय् थ्यनेसाथ कलाःम्हं ख्वख्वं धाल, "चच्छि गन झाया? धन्दां जिपिं सुं हे दिने फुगु मखु, धुं यन ला, भालुं यन ला, सुनां दायादियां जकं तल धकाः म्हय् ज्यू हे मदु। छु ज्याय् थपाय् च्वं लिबाः हो?" "खः मिसा, जि बुँइ ज्या संसं हे खिउँगु मचाल, त्यानु नं चाल, तसकं लि नं बात। उकिं लँय्‌सं लाःगु छगू सतलय् चच्छि च्वना वया का।" "म्वाःल हुँ, छिपिं द्यं हुँ" धकाः सुकुली फ्यतुत। "ए मिसा, थन स्वसा, जितः चिकुसि च्वनावल, बजां छकः थना हिँ ले।" कलाःम्हय्‌स्यां चिलं पाताय् बजां तयाः, पाता चिलमय् तयाः, मि ख्वानाः, ह्वखाय् तयाः नलि नापं बियाः द्यं वन। उखुन्हुनिसें व ज्यापुं छेँय् जुइमा वा बुँइ जुइमा, न्ह्याथाय् ज्या याःसां याकनं हे सिधय्‌कीगु। च्याम्ह 10म्हय्‌स्यां याइगु ज्या व छम्हय्‌स्यां याःसां म्ह गलय् जुइगु, त्यानुसे च्वनीगु धइगु भ्याः हे मन्त। नयेगु धाःसा ज्यायात मल्वःगु जक मखु, न्हापाया स्वयां बच्छि हे नये म्वाःल। थ्व पहः खनाः कलाःम्हय्‌स्यां बराबर धयाच्वनीगु, "मखु हो, छितः छु जुल? ज्या जक सनाच्वनीगु। नयेगु धाःसा मस्तय्‌सं थें नयाच्वना, छिगु म्ह छु जुइगु धयादिसँ सा" धकाः धुच्चा पतिकं हालाच्वनीगु। भाःतं धाःसा कलाःया खँ जक न्यनाः सुम्क च्वनाच्वनीगु। गबलें गबलें जक "जितः छुं मजू, दक्वं ठीक जू" धयाच्वनीगु। तर कलाःया मनय् धाःसा शंका वंगु हुइ फुगु मखु। थुकथं न्यादँ खुदँ फुनावन, ज्यापुया मनय् न्हापा थें दुःख अपाय्‌चं दुगु मखुत। तर कलाःम्हय्‌सिया धाःसा भाःतया उपरय् म्वाःमदुगु बिचाः यानाच्वनीगु। मौका लात धाःसा नये मयःगु छाय् धकाः कुतुकुलाच्वनीगु, तं तं चायाच्वनीगु। काय्‌म्हाय्‌पिन्सं नं मांम्हय्‌सिगु पं ल्यनाः बराबर धाइगु, "मखु ला ले सा बा, मामं धयाच्वंगु खःगु हे खँ ला खः नि। ज्या यानाः बिरामी जुल धाःसा सुनां बिचाः सचाः याः वइ? थःत जूगु खःगु ला खँ धयाबीमाःनि।" बिचरा ज्यापुं छु धाइ? वइत मेगु सकतां खँ बांलानाच्वंसां पारिबारिक सुख धाःसा भचा हे मन्त। छन्हुया खँ खः, सुथय् दिगु यानाच्वंबलय् कलाःम्हय्‌स्यां जा छकू लिसे तःवःबलय् मकाःगु खँय् किचिकिचि जुल। "जा मयाःगु कारण छु खः? अपाय्‌सकं सुनां छु मन्त्र यानातल? जितः छाय् कने मज्यूगु? कलाःयात कने मज्यूगु गज्याःगु खँ जुइ?" वं थुलि धासेंलि भाःतम्हय्‌सिनं स्वाभाविक रूपं धाल, "मखु हो मिसा, कने हे मज्यूगु खँयात कयाः तं चायाः छु याये हो? जिं जा मनल धकाः जितः छुं जूगु मदु थें।" कलाःम्हं तं तं चायाः धाल, "छितः छुं मजूसां जितः जुल नि, धन्दा जुल का धन्दा। थौं ला गथे मकनी थें स्वये का, का मकंसा जि हे सिनावनेत्यल" धकाः हाथ्या क्यन। कलाःया हाथ्या खनाः ज्यापुं धाल, "स्व मिसा, थ्व खँ कन धाःसा जि हिलुयाः सी।" "ए, कलाःयात कनाः सीगु गज्याःगु खँ जुइ व? कने माली धकाः निगू तःगु का व, मेगु छुं नं मखु। कलाःयात विश्वास मदु का व। थौं ला सि हे सीसां न्यनेगु, का कनादिसँ।" कलाःया थज्याःगु जिद्दी खँ न्यनाः धाल, "का, थौं निम्ह मध्ये छम्ह सीमाःगु दिं जुयाच्वन का, का न्यँ। जि बुँ लिबाक वइबलय् मसानय् यमदूतत नापलात। ग्यानाः सिमाया झांगय् सुलाच्वना। सीम्ह मनूयागु ला भाग तल। भाग तक्व पतिकं छगू भाग अप्वः दइगु। जि सुलाच्वनागु आखिरय् इमिसं लुइकां त्वःतल। छगू भाग ला जितः नं नु धकाः धाल, जि ग्यात। इमिसं छं थ्व ला नयाः छुं जुइ मखु, बरु ज्या यक्व याये फइ, नयेगु नं कम जुइ, तर मनल धाःसा सी।" थुलि धायेवं ज्यापुं हि घ्वार्र ल्ह्वयाः अन हे सित। भाःत सिसेंलि झसंग वं थें जुयाः चाल। छु याये छु याये जुल। हि ल्ह्वयाः सीम्ह भाःतया म्हय् गिलगिल यानाः, "यः प्राण, जिं न्यने मज्यूगु खँ छाय् कँ कि कँ धाये लात? जिं यानाः स्याये थें जुल, जितः नं काः वा प्राण" धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। उलिंचिया बाखं थुलिंचा, घ्यः तयेगु कुलिंचा।